शारद माय निवण कर गुरु मनाऊं। मनाऊं। नर नारी उपदेश गजानन तुझको ही द्याऊं। मोर धज महिमा कथूं सुणो सकल नर नार। अरे। मोर धज महिमा सुण्या से पाप दूर हो जाए। देखो, लोहा नगरी रो राजा बीसल हो, जका रे केवे सात लड़कियां ही। अरे। छह तो परणायोड़ी ही, शादी करियोड़ी ही। हाँ। और एक छोटी छोटी पद्मा नाम हो, बा कंवारी ही। केवे, राजा बीसल राव नगर एक लोहा कहावे। वाह। ज्यांरे कन्या सात एक वर नहीं पावे। पावे। राजा मन चिंता करे, पुत्र नहीं दीनो एक। एक। कांई ठा भगवान एक पुत्र दे देतो। हाँ। तो आ छोरियां घर उकालो हो जातो। राजा मन चिंता करे, पुत्र न दीनो एक, कौन कर्म कन्या तणा कठोड़े लिखिया है लेख। राजा चिंता करवा लाग्या के आ बाई बड़ी होगी, ईको भी कठई संबंध करनो है। हाँ, छह ने तो चोखा घराणा दी, छोरी है, पण ईका कांई ठा कर्म कठे है। चिंता करी ने जणे एक दिन बा पद्मा पूछ्यो, हे पिताजी, गढ़ में कोई प्रकार री कमी कोनी खाबा की न पीबा की, आप तो राजा हो, फिर भी आप चिंता करो, उदास रहो, कांई कारण है? जण राजा बीसल कियो, बेटी, मन थारी चिंता सताबा लागगी कि थारो ही कठई संबंध करनो है। अरे। जण वा पद्मा केवा लागे, पुत्री पद्मा सातवीं कहे पिता सुनो बात। बात। म्हारी चिंता मत करो पिता, कर्म हमारे साथ। वाह, वाह। हे पिताजी, इक मांई चिंता कांई करनी है? हाँ। म्हारो कर्म म्हारे साथ है। अरे। जिस्यो म्हारे कर्म में लिख्योड़ो जको मने ही मिल जाई। मिल जाए, सोच की कांई बात। वाह। जणा राजा के विचार आयो, रे आपां झूठा ही दुख पावां। आपां झूठी चिंता करां। हाँ। राजा के विचार आयो और पूरा दरबार ने इकट्ठो कर्यो। अरे। इकट्ठो कर के रे भाई, थे कुण कुण का कर्म को खाओ? हाँ। कुण का भाग को खाओ? सगळी सभा, पूरो दरबार हाथ जोड़ लिया, राजा साहब, म्हे तो आपका ही भाग को खावां। अरे। थांको भाग चोखो हो, हाँ। जण थाने राज मिल्यो, अर म्हे थांके नौकरी करबा हूं म्हांके ही दाणो पाणी हाथ आवे। बाकी भाग तो थांको ही चोखो है, थांके ही भाग को मिले है। राणी ने पूछो, राणी बा ई बात बतावे। छह लड़कियां परणायोड़ी ही, बाने बुलाए बुलार पूछो, हाँ। बेटियां थे कुण का भाग को खाओ? जण छयों ही हाथ जोड़ लिया, पिताजी बाप कर्मी हां, बाप को दियोड़ो मिले। अरे। म्हे तो थांका ही भाग को खावां। वाह। छोटी छोटी पद्मा बिने पूछो, बेटी तू बता। हाँ। जण बा तो कहे, पिताजी भाग सब आप आप को ही खाया करे। अरे। कोई दूसरा का भागा पर निर्भर कोनी रे। वाह। पूछे मायर बाप जन्म का बंधु भाई। भाई। तू भाग किणी रो खाए राव बीसल की जाई। जण वा के पिताजी सब भाग आप आप को ही खाया करे। अरे। जण वे बार बार पूछे, देखो कियां ही कह देवे तो मैं थांका ही भाग को खाऊं। बार बार तुझको केवां सुण ले तू पदम कंवार। कंवार। पुत्री पद्मा सातवीं तू भाग किणी रो। हाय। जण वा पद्मा केवा लागी, पिताजी, एक बार पूछ ल्यो चाहे 100 बार पूछ ल्यो। हाँ। मैं तो म्हारा ही भाग को। हाँ। जणा राजा ने रीस आई और पूरा दरबार ने इकट्ठो पाछो कर के रे भाई, आ है ना जको केवे मैं भाग आप म्हारो ही खाऊं। वाह। जण वा पद्मा पूरा दरबार के सामने आपके पिताजी ने कहे, पिताजी, थे यां विचार करो कि राजपाट रे जगह म्हारे भाग चोखो जण मिल्या नहीं। हाँ। हाँ, ए तो भगवान के विधि हाथ हुवे। केवे, राज तेज बड़ रीत जोत भगवत के सारे। सारे। नहीं है म्हारा भाग पिताजी थांके लारे। जो रेखा मस्तक लिखी लिख दीनी महाराज। हाँ। जन्म्या हूं पहली विधाता लेख लिख दिया करे। अरे। जको लिख्योड़ो है वो मने ही मिल जाए। म्हारे भाग को तो मने मिले ही मिले, कियां ही मिले। वाह। मैं तो म्हारा ही भाग को खाऊं। अरे। जण राजा ने रीस आई, कियो बेटी, अब मैं देखूं थारो भाग। वाह। कियां को है। हाँ। राजा बीसल ने रीस आयगी। कियो बेटी, अब देखूं थारो भाग। वाह, वाह। पंडितां ने खिनाए, रे भाई, एक काम करो, ई बाई को भाग देखणो है, दरवाजा मूं निकलो, पहलपोत मिल जाए जका ने लियाओ। हाँ। देखां तो सरी ईंको भाग किसोक है। अरे। कुण मिले देखां। पंडित लोग राजा का समझाएड़ा गया, क्योंकि वां तो नौकरी ही, अर धणी को धणी कुण हुवे, केवे जण जाणो पड़े। वाह, वाह, वाह। पंडित लोग गया जको एक खोड़ियो किलंगी मोरियो लंगड़ातो लंगड़ातो आयो। पंडित जी विचार करियो, रे राजा साहब है, वे तो काई ठा ईंने परणा सके है। वाह। यार आपां ने पाप। लाग। पाछा आय गया, पाछा आय गया। राजा पूछो, रे भाई पाछा कियां आया? कियो राजा साहब, आज सावण की तीज ही, अर बाइयां झूला झूलवा जाई, बाइयां मिली पहलपोत, बांके सागे कोई आदमी तो हो कोनी। अरे। अर बाई ने बाई परणीजे कोनी, ई खातर म्हे पाछा आय गया। कियो काल जाजो। हाँ। दूसरो दिन गया, दूसरा गेट और गया, अर वो को वो ही खोड़ो मोरियो मिल्यो। पंडित जी महाराज विचार करे, रे बाई का करम ही रांडिया तो काई करे पांड्या। हाँ। पर काई तो देखो भी मोर न पकड़े है। खोड़ो किलंगी मोरियो, नगर में चूण चुगे नित आय। अरे। दरवाजा में बैठता विपरा पकड़्यो जाय। विपर किया करे पंडित ने, जाय और पकड़ लेवे। काई तो ले जार दरबार में पेश करे रे, काई बात बण जावे। के पकड़ ले गया मोर, राव ने बात सुणाई। सुणाई। राजा ने जार कियो, म्हाने तो ओ मोरियो मिल्यो है। पकड़ ले गया मोर, राजा ने बात सुणाई। चौंकी वही सब रेण, एक ने नींद नहीं आई। वाह। पूरी सभा ही अचंभा में पड़ गई, सोच में। विचार करियो रे, देखो बाई का करम जाग्या है, अरे। भाग जाग्या है कि को मोर मिल्यो है। हाँ। पूरो दरबार राजा साहब ने हाथ जोड़वा लागा, राजा साहब अनीति मत करो। हाँ, कोई चोखे घराणे जाओ, अर सावळ को टाबर देखो। वाह। राजा केवा लागा, इण बाई के कारणे कुण भटकण न जाय। जाय। आ तो के मैं म्हारा ही भाग को खाऊं। हाँ। ईके खातर कुण तावड़ा में फिरतो फिरे। अरे। इण बाई के कारणे कुण भटकण न जाय। राजा बीसळ यूं कह्यो, इण देवो मोर परणाय। अब बा बात फैलबा लागी, पूरा नगर में फैल गई। कियो राजा है जका आपकी छोटी री छोटी बेटी पद्मा को ब्याव मांडे है, मोर के लार परणावे। वाह। धीरे धीरे बात दासियां कन पूगी, रजवाड़ा में पूगी, अर बी पद्मा कन बात पूगी। वाह, वाह, वाह। पद्मा जाय दरबार में खड़ी होर के, पिताजी, ई मोरिया के लार मैं हरगिज ही कोनी जाऊं। वाह। काई ठा म्हारा भाग को है। अरे। थे तो मोर ल्याया हो, तड़का कबूड़ो पकड़ जाओ। हाँ, आ थोड़ी हुवे। वाह, वाह। म्हारा भाग को तो मैं जद ही जाणूं। हाँ। के मैं माली हथेली में चुगो लेर खड़ी हूँ। अरे। अगर वो आर चुग लेवे, जण तो या जाणूं के म्हारा भाग को है। वाह। नी समय के सागे कदी कोनी परणीजूं। अरे। पूरो नगर खुश हुयो, विचार करियो, अब के मामलो जम गयो। ओ मोरियो बटे चुगो चुगणो न कोई राजा ईने परणाणो। वाह, वाह। राजा ई बात पर सहमत हुया। अब वा पद्मा आपकी हथेली में चुगो लेर खड़ी हुवे। किया करे, जो कुछ लिखा लिलाट पे मेट सके नहीं कोय। अरे। कोटि यत्न करते फिरो अनहोनी ना होय। जको भगवान लिख दियो बीने कोई नहीं मिटा सके। वाह। काई तो वो खोड़ो किलंगी मोरियो लंगड़ातो लंगड़ातो आर पद्मा की हथेली में चुगो चुगे, अर काई पूरो दरबार देखे, अर काई बात बण जावे। हाँ, केवे, बणी बाई की जोड़ हथेलियां चूण चुगावे, भोगों रा भरतार चूण चुगबा ने आवे। आवे। वो खुड़ातो खुड़ातो मोरियो आय हथेली में चुगो चुगे रे पूरो दरबार सरावा लाग्यो रे, देखो भगवान जोड़ी बणाई है। वाह, वाह। हाँ, सारो नगर सरावियो, आयो सभा के दाय। दाय। राजा बीसळ यूं कह्यो, अब देवो मोर परणाय। अब बात पाकी होगी। वाह। अब कोई नहीं टाळ सके है। पंडितां ने कियो रे भाई देखो काई हो, तैयारी करो। अब वे भागे अठीन का अठीन, तैयारी करे परणावा की, केवे। वाह, वाह। आला गीला बांस कटाओ, तोरण थंब तैयार। अरे। संबेळा की करो तैयारी, राज वचन ने धार। राजा को वचन हो, जल्दी करो भाई। हाँ। भागे आला गिला बांस कटावे, तैयार करे। राणी जा राजा ने के, राजा साहब अनीति मत करो, पाप लागी। वाह, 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 वाह। अनीति मत करो। मत करो, पाप लागी। क्योंकि अनीति को अंत खोटो हुवे। अरे। केवे नी, अनीति से जात है राज तेज और वंश। तीनों ताळा दे गया, देख ल्यो रावण के रू कंस। कंस। राणी जाय राजा ने के, राजा अनीति मत करो, पाप लागी। वाह। राजा किया करे, राजा जोगी अग्नि जल ज्यांकी उल्टी रीत। रीत। डरता रहीजो परशुराम जी, ये थोड़ी पाळे है प्रीत। आंके प्रीत करनी हुया करे। हाँ। राजा राणी ने के, राणी तने ही ज्यादा प्यारी लागे नी, प्यारी लागे तो तू ही सागे जाती रहे। वाह। नहीं माने। जणा तैयारी करे, फेरा करे, केवे, तेल चढ़्यो कन्या तणो, चंवरिया फेरा खाय। अरे। ब्राह्मण मुख सूं यूं कयो, राजा देवो सेवराय। वाह, वाह, वाह। तेल चढ़्यो कन्या तणो, चंवरिया फेरा खाय। खाय। ब्राह्मण मुख सूं यूं केवे, राजा देवो सेवरा आय। हे राजा साहब, अब कोई सेवरा देवा की टेम है, आप कोई दान देवो नी, जिको दे सको हो। जणा राजा बीसळ आय बी पद्मा के माथे हाथ मेलर केवा लागे। हाँ। हाँ, केवे राव समझाए कन्या सुण बात हमारी। हमारी। राज तेज री रेखा नहीं है कर्मा में थारी। देख, छह बेटियां ने चोखे घराणे परणाई, वे मेलां में बैठी है, पण आ राजपाट आली रेखा थारे कोनी। कोनी। केवे राव समझाए बेटी सुण बात हमारी, राज तेज री रेख नहीं कर्मा में थारे। थारी। मुख मांगे सूं देवसूं बेटी, मन में धीरज धार। हाँ। बेटी, चिंता मत कर, तू मुंडा मांगी जो कोई दान दे दूं। राजा बीसळ यूं कयो, पण बेटी जाणू पड़ी मोर की लार। हाँ, तू मांगी जको दे दूं, पण जाणू मोर की लार ही पड़ी। जण बा पद्मा के, पिताजी, बेटी ने आपके बाप के सामने कदे ही नहीं बोलनो चाहिए। अरे। पण म्हारे जीवन रो सवाल है, ई वास्ते आपने छोटी के एक अर्जी है। केवा लागे, हाँ, बोले पदम कंवार, पिताजी सुणो अर्जी हमारी। हमारी। काई मांगू कर आस, नीच है बुद्धि तुम्हारी। वाह। पंछी पिता परणाई केर, काई देवो मोय दान। दान। पक्षी जूण मोकू धरी, मन करी मोर की लार। हे पिताजी, मैं थांकनूं काई आस कर मांग सकूं? थांकी तो बुद्धि नीच है। हाँ, थे मने मोर्या की लार परणार काई दान देवो? मैं बठे किसो आगे मेल पड़्यो जो ले जार मेल देऊं। वाह। मने तो भगवान मिनखा जन्म दियो हो, मिनखा जूण दी। हाँ। पण आप मने मोर्या की लार परणार आज पक्षी की जूण दे दी। थांकी तो बुद्धि नीच। नीच को नाम लेवे जण टांटा है। रीस तो आवे। हाँ। राजा हा। अरे। राजा ने रीस आई। हाली मोस्ती ने बुलार कियो, रे भाई, जल्दी हूँ जल्दी छोरी ने म्हारे राजधानी हूँ बारे काढ़ दो। केवे राजा बीसळ मन में क्रोध करे। हाँ। राजा बीसळ कोप मना में क्रोध उपायो। हाली मुस्ती वेग भेज कर हुक्म लगायो। जल्दी हूँ जल्दी भेज हुक्म लगायो, रे भाई जल्दी करो। हाँ। ई बाई ने म्हारी राजधानी हूँ बारे काढ़ दो। जो सिंवाड़ो खंज को उणसे कीजिए वार, जरा देर नहीं कीजिए आ म्हारी तकरार। अब बे हाली मुस्ती में नौकर चाकर भागे अठीन का अठीन, राजा ने रीस आ मेल्या। हाली मुस्ती में भागे अठीन का अठीन, जण राजा बुलार कियो, रे देख, मैं केऊं जियां करणो है। हाँ। जण जल्दी हूँ जल्दी बारे निकले लिखाई केवे। राजा देखो केवा लागे के काला कराओ भेष, काली एक बेल जुपाओ। हाँ। नहीं कोई संग में जाए, नहीं कोई मार्ग बताओ। कियो कालो ही तो नारो होणो, कालो ही होणो रथ, काला ही होणा इका कपड़ा, कालो ही होणो बिको जेवड़ो, कालो ही होणो वो छोड़वालो। वाह, वाह। हाँ, सगळो सिस्टम कालो ही होणो। हाँ। अर वो गेलो फेरो कोन बताणो है। हाँ। जण हाली मुस्ती में भागे जको वो रथ तैयार करे। अरे। अर पद्मा ने काला कपड़ा पेराय, अर बी रथ में बैठावे। बा मोरिया पति ने गोदी में ले रथ में बैठे। देखो घर छोड़े जण थोड़ो अणोसो आया करे। अरे। हाँ, केवे? हाँ, बाई रा डब डब भरिया नैण, दोरो घणो है। सास। पद्मा बैठी है रथ में, मोरड़ा ने लियो पास, दोरो घणो। ए तो सारी नगरी रा लोग भेळा हुया, पद्मा रे फेरियो माथे ऊपर हाथ, दोरो घणो है सासरो। अब देखो वो दीवान है जको नारां ने लेर जावे। हाँ। पूरो गांव के लोगां के आंख्यां में आंसू। हाँ, दीवान लेर जावे, वो तो आपको जियां ही कांकण सिंह आई ने, राजा आली बा सिंवाड़ो हो नी वो, कांकण सिंह आई, बी पर बी नारां ने छोड़, जेवड़ा ने बी ऊपर मेल नारां के, और मिराजदार मुंडा मर पाछो बावड़गो। वाह, वाह। बोल्यो ही कोनी। हाँ। बतळाई कोनी पद्मा ने। भाई कठीन जाणू है, एक दोरी है, एक सोरी है। बिन राजा को कियोड़ो, क्यों गेलो ही कोनी बताणू। अर कोई सागे ही कोनी जाणू। अरे। वो तो आपको पाछो बावड़ी। केवे जिन बल छोड़ी बेल सागड़ी पाछो आयो। आयो। बेल दियो छिटकाई, नहीं कोई मार्ग बतायो। हाँ, मात पिता मन खेंचियो, छोड़ दी पीवर की आस। आस। दो ही घड़ी दिन रियो, पाछलो जण बन में कीनो वास। शाम की टेम हुई, चालता चालता बी नारां ने एक सांप डस जावे। वाह। सर्प डस जावे, नारो तो खत्म हो जाए। और पद्मा बी मोरिया पति ने गोदी में ले और एक दरखत हो, बीको सारो लेर बैठे पोडा में। दीनाथ है, केवे, रात पड़ी सिर ऊपर, सूखे रूख निवास। वाह। कन्या निंद्रा वस भई भई, मोर निकल गयो नास। केवे, रात पड़ी सिर ऊपरे, सूखे रूख निवास। वाह। कन्या निंद्रा वस भई, मोर निकल गयो नास। नास। जियां ही पद्मा ने शाम की टेम नींद आवे। हाँ। वो मोरियो तो जंगल को जीव हो। अरे। गोदी में थोड़ी ढबो हो। वाह, वाह। आपको उड़ अर एक दरखत की डाली माथे जाई बैठे। केवे, हाँ, के उड़िया सारंग जीव, मोर जंगल में जावे। जावे। बैठा तरवर जाए, पाप नहीं पल्ले लगावे। वाह। इण नगरी में चुगो करूं नहीं, पाणी पीऊं अठे नाय। नाय। मैं पंछी जंगल में राजी, बैठा तरवर आय, मोर धज राजा री महिमा। अब वो मोरियो पद्मा ने नींद आते ही दरखत की डाली माथे जाए बैठे। वाह। आधी रात हुए, अर अठीनो भयंकर तूफान आंधी आवे। वाह, वाह, वाह। हाँ, बार परस्यो आयो। वो मोरियो जाए डाली पर बैठे, अर भयंकर तूफान आवे। केवे, ए पवन चले प्रचंड, तरवर को टूटे डालो। डालो। पड़ियो मोर के शीश, पड़ते कियो कोंकारो। वाह, वाह, वाह। गन गरजे मगरेंद री, बिजली मेघ अपार। अपार। पलके सूं पद्मा गई, लीनी पिया की सार। सार। भयंकर तूफान आयो। अब जकी डाली माथे वो मोरियो बैठो। हाँ। बा ई डाली टूटे, अर मोर जी तो नीचे, डालो ऊपर। वाह। पद्मा एकदम हड़बड़ार जागी। तूफान आ मेल्या भयंकर, बिजलियां चिमके, आंधी बरसात। वाह। पद्मा जागी जको मोरिया पतिदेव कने है ही कोनी। हाँ। अब बियान का भयंकर तूफान के मायने पद्मा आपके मोरिया पति ने सेधे। कठीन गया। बिजली को पड़ाको पड़्यो, अर बी डाली के नीचे वो मोरियो दिख्यो। वाह, वाह, वाह। बठे काई बी मोरिया के एक सेनाणी ही। अरे। एक पग को जका के कांकल डोलडो बांध्योड़ो। हाँ। एक तो होई कोनी। अरे। खोड़ो हो। एक पग को जका के कांकल डोलडो बांध्योड़ो। पद्मा जार बिन बारे काढ़्यो रे पतिदेव तो अठे। हाँ, डाली ने आंतरे कर मोरिया ने बारे काढ़्यो जको नाड़ नीचे राळ दी। वाह, वाह। पद्मा विचार करियो के आपां आने अती देर संभालिया कोनी ने, ज्यूं आपां हूं रिसाया है। वाह, वाह, वाह। रिसाणो करियो है। हैं? रिसावे तो बाहर ही है जी, रिसाएगा। केवे? रिसाएड़ा पति ने देखो पद्मा किण प्रकार मनावे। हाँ, दुख से बीती रात, भोर उगण को आयो। आयो। पद्मा पीव मनाई, रिसाणो किण विध छायो। छायो। पतिदेव ने मनावे, पतिदेव रिसाया कियां? पंजा पंख हाले नहीं, गर्दन दीनी ढेर। ढेर। पति हमारा मर गया, जिम हार नहीं कोई फेर। वाह। ओ, ए तो रिसाणो मोटो ही कर लियो दिखे। हाँ, शिव जो भुगा। जण बा पद्मा बिन कर भेळो। हाँ। अर लुगड़ी को फाड़ पल्लो र बीं में बांध गोदी में ले अर सूखी सूखी लकड़ियां इकट्ठी करे। हाँ, चिता चुणे। लकड़ियां इकट्ठी कर अर बी मोरिया पति ने गोदी में लेर लकड़ियां के ऊपर बैठ जाए। वाह। सूर्य देव ने उडीके के कणे तो सूर्य देव उदय हुवे, अर कणे ईं कनूं आपां अग्नि मांगां, जो आपणे मोरिया पति के लार सती हो जावां। हो जावां। बैठी बैठी सूर्य देव ने उडीके ही। हाँ। बैठा बैठा नी पद्मा ने बे लेरला बीत्या दिन याद आयगा। वाह, वाह। कि आपणो एक दिन काई। अरे। काई तो देखो पद्मा आपके बीत्या दिनां ने याद करे। केवे, हाँ, के एक दिन राजा घर जन्म लियो, बाज्या 54 थाल। घर घर हरख वधावणा, घर घर मंगलाचार। वाह। गढ़ में जन्म हुयो नी जणा पूरा गांव के मायने आनंद की लहर छायगी। अर थोड़ी बड़ी हुई ने जणा हिंडवा ने पालणो सोना को हो। वाह। अर दासियां है ना जकी बीजणा हूं बायरो। हाँ, थोड़ी मोटी हुई जणा सोना के पेरबा की कमी कोनी। वाह। अर मोतियां में बोझा मरती। हाँ, भार। हाँ। सेर सेर सोनो पेरती, मोतियां मरती भार। ओ काई झोलो बाज गयो, आज रूस गयो भरतार। वाह, वाह। आज यान को काई समय आयो है, जको मोरिया जियान कोई पति मिल्यो और वो ही आज अलग। हाँ। बीत्या दिनां ने याद करया। अब वो सूर्य देव ने करुणा करे, हे सूर्य देव, जल्दी हूं जल्दी उदय हो, जको मने अग्नि देवे। वाह। काई तो देखो, भक्त दुखी हुवे नी जण भगवान को आसन हाल्या करे। पद्मा दुखी हुबा के कारण भगवान को आसन डोले। मोर मरण के काज हंस सुरगां में डोले। डोले। भगत वही बेहाल भगवत को आसन डोले। भगवान को आसन डोल्यो, धर्मराज जी ने पूछ्यो, अजे केवो मृत्यु लोक की बात, एड़ो भगत कुण जाग्यो ज्यूं आज स्वर्ग लोक थर्राय। धर्मराज जी ने कियो, थाली पोथी पांदड़ा देखो जल्दी। यान को कुण भगत जाग्यो ज्यूं वो आसन जको हाल रियो है। हाँ। धर्मराज जी पोथी पांदड़ा देख कर कियो, भगवान जुल्म होगा। काई हो? कियो एक पद्मा नाम लड़की है, जिकी बीके पिताजी बीने मोरिया पति के लार परणाई। मोरिया के लार परणाई री, वो मोरियो पति आज खत्म। बा भगवान कनूं, सूर्य कनूं अग्नि मांग री है, सती हुबा की खातर। जणो भगवान नारद जी ने कियो, नारद जी जाओ जल्दी। अरे। बी भगत को दुख दूर कर रहा हो। वाह। नारद जी कियो, नारायण नारायण, आपणा काम ए कोनी। वाह, वाह। दुख दूर करवा वाला काम आपणा कोनी। हाँ। कोई ने लड़ाणा हो न कठई, वो काम म्हारो है। वाह, वाह। कठई ब्याव का पीला चावल उतार नारद जी नी बुलाता न जण नारद जी पीला का धोला कराता टेम। शिव जी ने जार कियो, शिव जी जाओ, एक भगत को दुख दूर कराणो है। शंकर भगवान तो भोळा हा। वाह, वाह। के ताग जठी नहीं। हाँ, रवाना। बंद भेजता न। हाँ। जठी नहीं भीर हो जाता। शंकर भगवान भीर हुया जण पार्वती जी के मई चाल। वाह। हाँ। कियो नहीं, वो मृत्यु लोक है, बठे दुखी घणा है, सुखी कम है। सुख थोड़ा दुख घणा जगत में, भोग्या कष्ट सरे राणी। राणी। किण किण का दुख दूर करूं, आ दुनिया ही दुखी फिरे राणी। वाह। पूरी संसार दुखी है। कोई काऊं दुखी है, कोई काऊं दुखी है। सगळां को दुख म्हारूं थोड़ी दूर हुवे। तू हठ लाग जाए, इन्हीं सोरो करो, इन्हीं सोरो करो, इन्हीं रुपया दो। कियो नहीं, वो मत नाम कोनी ल्यो, पण मैं सागे। चाल। शंकर भगवान के चाल, जण बेगी तैयार हुई, टेम कोनी, बाहर सूर्य उदय तो हो जाए। काई तो देखो शंकर भगवान और पार्वती जी आवे, केवे, पहाड़ चले के नंदी नाला, कदे पिलाने वेल, कदे शिव चाले। पाला। शंकर भगवान आया करें तो नांद्या पर सवार हुए, करें यूं ही पैदल ही फटकारा। चालता चालता थोड़ी देर लागी, बन तो थोड़ो ही टेम में आणो हो। थोड़ी देर लागी, जठे पद्मा बैठी रुदन करे, बठे सारो कर निकलबा लाग्या और पार्वती जी की निजर पड़ी। कियो भगवान डबो डबो काई? शंकर भगवान कियो यान का तो बोळा मिली हाल देखबा। वाह। भगवान काई है? कियो यान का तो मृत्यु लोक में बहुत मिली। कियो नहीं भगवान, मैं पूछ रहा हूँ। वाह। यान का जंगल के मायने रा अकेली बाई कियां बैठी है? वाह। इके कुछ न कुछ दुख है। हाँ। हाँ, जण पार्वती जी पूछबा ने जावे, शंकर भगवान के तने पूछणो तो पूछ आ, पण आई बेगी पग उठार खाती। हाँ, के गंगा गवर जा माय पार्वता पूछण आई। आई। बाई काई थारा लड़िया बीर, काई थारी भोजाइयां रिसाई। काई थारो बाबुल कोपियो, के तो माता दीनी तने गाल। ये विकट वनी में खड़ी एकली, अठे गूंजे चिता स्याल। हे बेटी, थारे हुयो काई? वाह। माता गालियां काढी, थारे पिताजी तने रीस कर घरूं बारे काढ दी, बात काई है? हाँ। केवे, है जिसी मने बात बताए। जण बा पद्मा रोती रोती पार्वती जी ने के, माँ, तने केबा हूँ की सारो अब काई लाज। हाँ, केवे, हाँ, बोले पद्म कंवार मात काई थारो सारो। सारो। जिन पीव पकड़्यो हाथ उनी ने लियो किनारो। बाबुल मारो कोपियो मने करी मोर की लार। लार। भगवत मारो रूस गयो जण कोस लियो भरतार। वाह। हे माँ, तने केवा हूँ काई सारो लागी, मारे पिताजी रीस करी जण मने मोर की लार परणाई। अर भगवान रीस करी है न जण मोरिया जिया ने कोई पति हाँ। कोस लियो। वाह। अतीक बात सुणते ही तो पार्वती जी की आंख्यां में आंसू। हे भगवान, यान को दुख और कोई ने मत दीजे। वाह। पार्वती जी केवा लागे, बेटी, अब चिंता करवा की जरूरत है कोनी। पार्वती कहने लगी, सुण बेटी मारी बात। बात। अब मत बिलखे बावली, थारी संत भरेला साख। वाह, वाह। हे बेटी, तू अति देर रोली जकी रोली, पण अब तने चिंता करवा की जरूरत ही कोनी। बाहर देख मैं जाऊं, हाँ। हेड ऑफिस में जार अर्जी लगाऊं। भगवान ने जार केऊं। वाह। हाँ, काई तो देखो, पार्वती जी भाग्या भाग्या जाय अर शंकर भगवान के पगां पड़े। केवे, करम दियो किरतार, रूप एक दीनो है भारी। भारी। हे भगवान, करम तो बिने भगवान दियो, पण रूप देखो न बीको। क्यों राजा की बेटी ही। रूप एक दीनो भारी, विकट वनी के माय कूके वा कन्या बिचारी। बिचारी। भोले शिव अर्जी सुणो, शरण पड़ी मैं आय। आय। मुख मांगे सो देवो तो बहुत ही आनंद हो जाए। हे भगवान, बिन मुंडे मांग्यो दे द्यो नी, जणे इसके बोई। काई? शंकर भगवान कियो, ए पार्वती, मैं तने कियो ना, वो मृत्यु लोक है। हाँ। हाँ। शंकर भगवान केवा लागे के अठे मृत्यु लोक में दुखी पूरो नर और नार है, अर मैं कुण कुण का दुख दूर करूं? वाह, वाह। पार्वती जी केवा लागी, कियो भगवान, लेर लांगी मैं कोनी कूं, अरे। पण इने तो मुंडे मांग्यो देणो ही पड़ी। इने नी देवो जणा आपां तो एक पांवडो ही हाँ, आगे कोनी चालां। क्यों पार देखो, तिरिया हठ मोटो होवे। वाह। हाँ। चार प्रकार का हठ भारी हुवे। अरे। एक तो बाल हठ। पार्वती जी हठ पकड़ लियो कि भगवान, एक पांवडो ही आगे नी दूं। वाह। जणा शंकर भगवान विचार करियो रे, जे पार्वती नी चाली, जणा आपां ने भांग घोट घोट कुण दे? अरे। अरे देखो भगवान, वे तो बीको दुख दूर करबा ने आया। वाह। काई तो देखो जाय शंकर भगवान और पद्मा रो दुख दूर करे। केवे, गंगा गवर जा माय शिव जी चल कर आया। आया। टूटा शंकर देव मोर का मर्द बनाया। अम्मी को छांटो नाख्यो जको 25 साल को जवान बना दियो। वाह। पार्वती जी हाथ जोड़्या, भगवान न्याल कर दिया। पद्मा देख करके न्याल कोनी करिया, जुल्म कर दिया। वाह। हाँ, मने तो मारो मोरियो पति देवो, नी तड़के मैं जार पीर में कियां मुंडो दिखाऊं। हाँ, पद्मा यूं कहने लगी, सुणियो भोलेनाथ, मोरियो पति देवो मारो, मैं जोड़ूं दोन्यूं हाथ। भगवान शंकर विचार करियो रे, भगत भोला बहुत है। जणा शंकर भगवान केवा लागे, बेटी, तने कोई पूछे नी, जणा एक सेनानी राखूं, तो आ सेनानी दिखा दीजे। वाह। केवे, सिर पर तुर्रो राख मोर का मर्द बनाया। बनाया। भगत भई वे हाल भगवत को ज्ञान सुनाया। सात दीप नवखंड में धरियो मोरधज नाम। नाम। अब मत बिलखे बावली, थारे दीनी सेनानी राख मोरधज राजा री महिमा। तुरो राख्यो किलंगी। के अब तने कोई पूछे नी जणो दिखा दीजे। वाह। और वो बीन राजा बाजे ने, वो बी टेम ही बाजवा लाग्यो। अरे। पहली बीन ही हो खाली। राजा शब्द लागे है ना, वो बठूं ही लाग्यो है। अर वो लगावे ना वो। बेटी, अब तने कोई पूछे नी, जण तू दिखा दीजे। वाह। शंकर भगवान पार्वती ने कहा, अब कांई देखे, चाल। हाँ। पार्वती जी कहा, हाँ, मर्द तो बणा दियो, पण ए रेई कठे? वाह। खाई कांई? अरे। आंके रेबा खाबा की व्यवस्था तो करो। जण शंकर भगवान आपकी माया में एक नगरी बसाई, बी नगरी को नाम निकाल्यो मोरागढ़। वाह। और बी नगरी को राज दियो बी मोरधज ने। अरे। हैं? देखो बीसल पर शनिदेव जी यान का कोप्या, जको राजपाट कंदाड़े लुटीजगा। वाह। क्योंकि दाड़ा पड़ता राजपाट लुटीजगा। अर वो बीसल कांई करे, जंगल में जावे, लकड़ियां काटे अर बाने बारियां बणा बणार बेचे। यान की नौबत आयगी। हाँ, के लीनी कुवाड़ी हाथ, जंगल में दरखत काटे, बेचे शहर के मांय, जमारो दुखियो काटे। हाँ, हाथां कीना कामड़ा, किणने दीजे दोष। अभिमान के कारणे अब करवा लागो मन में सोच। वाह, वाह। बीसल सोच करे, पण सोच करवा सारू कांई लागे? हाँ, यान को दोष लाग्यो। वाह। क्योंकि पहली बात चाले, अनीति को अंत खोटो हुए। अरे। हाँ, बीसल बहुत दुखी हो जावे, जंगल में लकड़ियां काट काट शहर में बेच बेच दिन निकाले। अठीन एक दिन पद्मा ने आपके पीर री याद आवे। कहवे ने पीर को तो कागलो ही, पीर की याद तो सबने ही आवे। आपको गांव सगळा ने चोखो लागे। वाह, वाह। जणा पद्मा राजा मोरधज ने केवण लागी कि मैं म्हारे माता पिता हूँ मिलवा की खातर पीर जाऊं। वाह। राजा मोरधज कियो, इयां कोनी चालां, सेना बणावां। वो राजा है, बीने देखां तो सरी कतोक धनमाल है, कतीक सेना है, कतीक प्रजा है। के बड़ा बड़ा भोपाल भोमिया चढ़िया भारी। भारी। लख दल घोड़ा, 7 लाख दल फौजा न्यारी। हाँ। हलकारा ने भेजियो, केवो राजा ने जाय। जाय। के तो नगरी छोड़ दे, नहीं कर लूं म्हासूं राड़। राड़। मोरधज राजा री में हलकारा ने खिनायो, बट राजपाट होई कोई। वाह। वो तो खुद जंगल में लकड़ियां काटे। बीने इतला हुई, सूचना हुई, कियो एक राजा आया है और राड़ करवा ने। जण वे कियो म्हारे कने भाई कांई भारी है, ले जाए भारी ऊंच, अर सामू जावे। केवे, हाँ, के कर तिरिया को भेष राजा अब सामू जावे। जावे। लुगाई को भेष बणायो, देख्यो, ई भेष में तो पिछाणी। वाह। राजा है। लुगाई को भेष बणाए, सिर पर भारी रख अर जाय राजा ने बधावे। जणा बा पद्मा विचार करे, अलबत आपणा पिताजी है। धोक देवा लाग्या नी, बीसल मोरधज रे। धोक देवा लाग्या जणा बा पद्मा कियो, पिताजी, उल्टे भाकर पाणी कोनी चढ़्या करे। वाह। आडो हाथ दियो। हाँ, के पद्मा कर जोड़ सांभळो बात हमारी। हमारी। करी मोर की लार, पिता मैं पुत्री थारी। थारी। पिताजी मने पिछाणो, मैं बा ई हूँ जकी थे मने मोर्या की लार करी। राजा कियो, हट हत्यारी, तने मोर की लार परणायो, मर्द कठूं ल्याई? वाह, वाह। जण बा किलंगी दिखाई। पूरो नगर सरायो, देखो भगवान जोड़ी बणाई है। अरे। हाँ, करी मोर की लार, पिता मैं पुत्री थारी। थारी। पति है म्हारो मोरियो और मैं ही मोरिया की नार। नार। शिव शंकर गुरु देवता म्हांका कीना बेड़ा पार। पार। भगवान शंकर बेड़ा पार कर्या। वाह। जण बी नगरी को राज मोरधज राजा ने और देवे। हाँ, मिल पद्मा सूं राव बीसल अब पाछो जावे। जावे। कहे बक्सो कर जोड़ मोर की महिमा गावे। गावे। गंगा नहाओ चाहे गोमती, पुष्कर करो स्नान। मोरधज महिमा सुणासूं इतरा दान समान। चाहे एक बार गंगा जी नहा ल्यो, अर चाहे मोरध्वज की महिमा ने गा ल्यो। सुण ल्यो। हाँ, गंगा नहाओ चाहे गोमती पुष्कर करो स्नान, मोरध्वज महिमा सुण्या सूं इतरा दान समान। इण प्रकार राजा मोरध्वज री महिमा ही। बोलो बक्सा जी महाराज की।